बहुत अच्छी आज भावना रखी है। तो उनकी भावना से मैं प्रेरित होकर के आज गुरुवर के सामने ये प्रतिज्ञा लेता हूँ कि पूरे वर्ष में मैं कम से कम 300 सामायिक करूंगा। 300 सामायिक करने का प्रतिज्ञा लेता हूँ। हाँ, तो मैं आपको बता रहा था कि सामायिक में क्या क्या होता है, वो मैं आज आपको बताता हूँ। एक जगह उपाश्रम में कई लुगायां आई है, एक जगह उपाश्रम में कई लुगायां आई है, सामायिक लेकर देखो तो बातां खूब चलाई है, बातां खूब चलाई है कि मनड़ो नहीं लागे माला में। हाथ में तो माला है लेकिन मनड़ो नहीं लागे माला में। मिनका तो आगे खिसकता जावे पण मनड़ो भागे बंगला में। मिनका तो आगे खिसकता जावे पण मनड़ो भागे बंगला में। सारी लुगायां बैठ जावे जणे सारी बातां होवे। एक केवे मारी सासू माँ तो खावे, काम घणो ही करावे है। एक केवे मारी सासू माँ तो खावे, काम घणो ही करावे है। दूजी केवे नणदां मारी दुखदाई, आंख्यां माने दिखावे है, आंख्यां माने दिखावे है कि नींद नहीं अब आवे है, कि नींद नहीं अब आवे है। समय में एड़ी बातां याद कठूं थाने आवे है। अब एक केवे मारी बढ़िया बिगड़ी, पापड़ हुया खारा। ये सब तरह की बातें हुवे। एक केवे मारी बढ़िया बिगड़ी, पापड़ हुया खारा, दूजी केवे राबोड़ी बनानी, खिज्जा बनाना न्यारा, खिज्जा बनाना न्यारा की पाव भाजी कियां बनावे है। सामायिक में पूछे कि पाव भाजी कियां बनावे है, जिते ही एक लुगाई केवे मद्रास का तो इडली डोसा माने तो खूब ही भावे है। आहा, मद्रास का तो इडली डोसा माने तो खूब ही भावे है। ये जिते ही एक लुगाई केवे मारो बेटो मोटो हो गयो, अब तो है परणावण रो। भी सब तरह की बातां होवे। मारो बेटो मोटो हो गयो, अब तो है परणावण रो। थाकी नजरां में कोई छोरी हुवे तो बतलावणो, हुवे तो बतलावणो कि छोरी खानदानी होनी चाहिए। सामायिक में पूछे कि छोरी खानदानी होनी चाहिए, सिर्फ 50 लाख से ज्यादा दहेज माने बिल्कुल भी नहीं चाहिए। सिर्फ 50 लाख से ज्यादा दहेज माने बिल्कुल भी नहीं चाहिए। एक केवे तारक मेहता रो उल्टो चश्मो माने तो खूब ही भावे है। एक केवे तारक मेहता रो उल्टो चश्मो तो माने तो खूब ही भावे है। जिते दूजी केवे व्हाट्सएप और फेसबुक चलावणो तो माने घणो ही सुहावे है। व्हाट्सएप और फेसबुक चलावणो तो माने घणो ही सुहावे है, घणो ही सुहावे है कि टाबरिया मोबाइल सु चिपक जावे है, कि टाबरिया आजकल मोबाइल सु चिपक जावे है। व्हाट्सएप में आप आप रो सामायिक रो ग्रुप बनावे है। एक लास्ट में कहूं, एक बूढ़ी लुगाई भी केवे, सगला बातां करे तो एक बूढ़ी लुगाई भी आपरी बातां केवे। एक केवे मारो बाबूड़ो देखो माथो कितो चढ़ गयो है, मारो बाबूड़ो देखो माथो कितो चढ़ गयो है, बहुआं तो कहनो नहीं माने, पर बाबूड़ो भी मुड़ गयो है, बाबूड़ो भी मुड़ गयो है। मारे बुढ़ापा में केवे भोला भोला बैठा रहीजो, तिजोरी री चाबी माने दे, दाल रोटी खावता रहीजो। अब और भी कितनी बातां आवे, कौन कौन सी आपने सुनाऊं? अब और भी कितनी बातां आवे, कौन कौन सी आपने सुनाऊं? सामायिक करने वाली लुगाई रो कितो कितो गुणगान गाऊं, कितो कितो गुणगान गाऊं कि समता से थे करो सामायिक, कि समता से थे करो सामायिक। कहे राजेश समता री समाई ही थाके कुछ आडी आए, कहे राजेश समता री समाई ही थाके कुछ आडी आए। जय जिनेंद्र।